राम राम सारा ने, मियाँ बीबी चैनल में थारा स्वागत है। सब ठीक होंगे भाई, भगवान की दया से। सबको अपने अपने घरों में कुशल मंगल रखे भगवान। तो आज आपां करां हां 12 पार्ट की स्टार्ट व्लॉग। तो भाई मांगेराम का पग बळ गया, बहुत ज़्यादा बळ गया भाई। आपां पजेब कर लिया करां नी, बित्ता बित्ता बळ गया सारा, पगथली में और ये तो पंजा में ऊपर और बहुत ज़्यादा बळ गया। फिर भाई मेरी मौसी आई मिलण खातर, फिर भी वो न्यू कहवै भाई मैं मौसी सागै जाऊँ खेत में, इन लड़के। तो फिर मेरी माँ कहण लागी, भाई मेरो जी कोन धापै, एकर तू 10-15 दिन रुक जा, और दिन बाद में तन्नै खेत में छोड़ आवां, कोई बात नहीं भाई, मैं घर आ जाया करूँ, अर दिन में खेत में रह जाया करूँ। तो भाई मैं भी 15-20 दिन हो गयो नी बळेड़ा, जद बिंगे बाद में फिर दवाई दुई ले, और फिर मेरे बाबू बोल्या, कोई बात नहीं भाई, नहीं मानै वो, तो इन्नै छोड़ आओ खेत में। तो भाई मेरे माँ चानणा ने कह्यो, भाई तू ऊँट गाडो ल्याई, अर मांगेराम है भाई केड़ा ठीक हो जाओ, तो भाई टाबरां ने देखे खेत में, तो भाई रीरो करे। तो पग बळ गया तो मेरी माऊ आई भाजी, इन आला के हो गयो, इन आला के हो गयो। फिर भाई मेरी माऊ बापड़ी बीमार रहण लग गई। तो भाई के काम करियो, फिर चानणा ने कह दियो ने, चानणा ऊँट रेड़ू ल्यायो, ऊँट गाडो ल्यायो। फिर मांगेराम ने ऊँट गाडा में बिठाए और मैं ले गया खेत में, खेत में ले गया भाई। तो खेत में ले गया नी, जद बित वो सेसूत गन चिसवा देंदा, अर टूप टाप लगाए, अर बित्तू थोड़ा थोड़ा ही बिंगा पगां खरोंड आण लाग गया। मेरी माँ दिन में तो रह जांदी, अर शाम ने फिर मेरी माँ घर आ जांदी, क्योंकि मेरे बाबा की रोटी राटी बनाणी है। अर जोटड़ 3 बजे शाम ने मेरी माँ घर ले आंदी, आंदी जिंदा मैं भी तेरी करती खेत में। मैं ही खेत में रहण लाग गई, टाबरां के सागै खेलणा और भाई मेरे भाई की ध्यान राख्या करती, क्योंकि एक ही हो। फिर मेरी माँ के बाई होणा रही नी, तो भाई 1.5-2 महीना के माई, 3-4 महीना हूँ ठीक होया मांगेराम का पग। तो फिर मेरी बहन ही आगी मेरे नानेरा इत। फिर मेरे भाई इयां थोड़ा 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 चालण लाग गयो माड़ो माड़ो। फिर भाई घर लिए आया, तो घर लिए आया तो भाई 2-2.5 महीना होया नी, जद आ मेरी माँ के बाई होगी भाई एक। तो मेरी माँ, मेरी बहन और मैं भाई मौसियार खेत में जाया करता भाई कि काम कुम को सार लगाता ही, और ठीक है, कोई बात नहीं। तो फिर बाई होगी, बाई होई नी, जद मेरी माँ आगे बाई होई 6 दिनां, क्योंकि पहले हॉस्पिटल में कद जाया करता, हॉस्पिटल कोनी आके। तो घरे ही 6 दिनां बाई होई, तो दाई कुण ही, दाई ही, बिंगो नाम तो हो के ढके हो, ए नी बडेरी सी नशा लिया करती। अरे बिंगो घर हो शमशान भूमि कानी, म्हारा शमशान भूमि बहुत दूर है, तो बुन्ने घर हो, अर बिंगी पोती ही सूरजमुखी, बा सूरजमुखी मेरे सागै पढ़्या करती वे पोती। मेरी दादी के छोरे को नाम हो अमर सिंह, अर अमर सिंह छोरी ही सूरजमुखी, अर सूरजमुखी के ताऊ की छोरी ही कृष्णा, बा भी मेरे सागै पढ़्या करती वे। तो भाई बीन दादी ने ले नी, जद 6 दिनां पिंडो छुट्यो। मेरी माँ के 6 दिनां बाई हुई, इतना कष्ट भोगेड़ा है। कहते हैं कि माँ कहता, आजकल कहते हैं भाई माँ ने कहते हैं बेटा और बेटी रे, भी थे मेरे खातर करियो के हो। तो भाई मेरे बाबू चूल्हा कन बैठो रिया करदो, बाहर बैठो रिया करदो। और कदा भाई ये घूंटिया घांटिया होया करदा, यही पहली होया करदा। पहली डॉक्टर डॉक्टर घर कोन ले जाया करदा। तो मेरी माँ के 6 दिनां बाई होई भाई, 6 दिनां फिर मेरी माँ के बाई होई शाम ने 4-5 बजे। तो 6 दिन तो भाई फिर मैं घर रह्या करती मेरे बाबा कने, अर एक बार बूढ़ी लुगाई अर मेरी माऊ। तो भाई मेरी माऊ कदे मांयले घर बू जांदी अर कदे आ जांदी। तो बिंगे बाद में फिर भाई मेरी बहन ही नी, बा भाई मेरे कोन जाए तो नी, वो पिरथो तो सलाम दे नी, तो भाई पाडी चराण ले जान तो झोटड़ी, अर नहीं घरे ही रखिया करदा। फिर मेरे भाई जाया करदे नी, या मेरी बहन, खा, फिर घास घूस लिया करदे भी चाणना रेहड़ी के ऊपर। तो फिर बाद में मेरी बहन, मेरी माँ के भाई हुई शाम नै सी 4:30-5 बजे भी, चलो हो तो गई भी, पेंडो छूट गयो। बोली, के हुई हो? के बाई हुई है, के बाई बण्या आगी के। तो पहले यहाँ कह्या करता भी बाई हुई है, के बाई हुई है, अर भाई मेरा हो ही हुआ। तो भाई बिंगे बाद में फिर बाई होगी, अर आच्छी तरियां नुहाती धुआती, पाछै बिन दाई नै मेरी एन याद आवै, भाई दाई नै एक बठल कणक दी, अर के ठा 50 रुपया दिया, के ठा भाई इतना ही रुपया दिया, एक साबण दी माजन, एक पवो तेल को दियो, दो गुड़ की डली दी, इन कर भी बिन सामान दियो अर मेरे बाबो बिन घरै छोड़ रहा भाई। और उनते फिर भी मेरी दादी करया करती। तो बिन बाद में फिर भाई चाणना रेहड़ी के ऊपर लिया करता, तो चाणना कह्या करता, ताई की तो बाई होगी के। दूसरे दिन जा मेरी मौसी नै यहाँ कह्यो के ताई की तो बाई होगी के। के अच्छा। फिर मेरी मौसी यहाँ बोली के चाणना तनै एक बात बताऊँ के? बोले के? बोले ताई के, मेरी बहन के पहली बाई होई नी, जद के मैं इन्हां कह दियो, भाई बाई, के ठा के बात ठा कोन छोरी नै लेवै ही के ना लेके हंसली पड़ जाई के छोरी के। तो मेरी माँ इन्हां बोली, भाई ना लेके हंसली पड़ जाई छोरी के। तो मेरी मौसी इन्हां कहण लागी, बोली, बाई पूरी तेरे सात होई के, सात होई के, अर बाई बात होई, पूरी पटे नेट सात होई मेरी माँ के बाई। तो बिंग बाद में फिर ओले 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 बाई खिलांदे, खिलाण जोगी होगी भाई। तो एकर एकर तो यहाँ होवै नहीं, जद बुरी सी लागै, अत्तो दोरो जन्म देवै। मेरी माँ को 6 दिनां पेंडो छुट्यो, कत्ती दोरी देख लियो, पैदा हुआ इंसान मुँह इंसान, कत्तो दोरो सिराणा मौत रखै अर फेर इंसान मुँह इंसान पैदा हुआ है। लुगाई की जात भाई बहुत, क्यां बदलो कोन उतरै माँ को। तो बिंगे बाद में फिर भी बाई खिलाण आली होगी अर मेरी माँ भाई यहाँ घर रहण लाग गई। अर मेरी बहन नी बा भाई घास घूस लिया करती चाणना रेहड़ी के ऊपर, इन जाया करती, घणी जाया करती म्हारे बास की और कदे माई लिया जाया करती। फिर भाई कदे काकी मिंदर की चाणना की माँ बूझ जांदी। तो भाई बिंगे बाद में फिर भाई का पग होले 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 ठीक हो गया, माड़ा मोटा कोई खरूंट रहा और होले होले ठीक हो गया। तो अब ताई मांगीराम का पगा में निशान है भाई। तो बिंगे बाद में फिर बाई भी खिलाण आली होगी, मेरे बाबा नै आच्छी लागण लाग गई। मेरे बाबू बहुत ही लाड रख्या करता, कुड़ालिया सी चाल्या करदी नी, तो मेरे बाबू आगे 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 तिल्लां की डब्बी रख्या करदो भाई, आगे आगे आई बा, फिर कुड़ालिया चाल्या करती भी। अत्तम फिर भाई ब्यागी म्हारै झोटी, तो बाबू आ कोन ल्यावड़ी नी, बा झोटी ब्यागी, झोटी ब्यागी नी, जद झोटी ल्याई पाडो, पाडो ल्याई नी, जद बा भाई दूध कोन कढ़ाया करती। फिर ब्याण को फायदो के होयो, पहलाण ही अर दूध कोन कढ़ाया करती। के पतो के बात ठा कोन। फिर भी दूध नहीं कढ़ावे, लात के सारे कुण लागे। मेरे बाबू मेरी माँ नै गाल काढ्या करदो, काढै कोनी दूध, काढै कोनी। मेरी माँ कह्या करदी, मन्नै तो कोई मट्ठा की जरूरत नहीं, थे ही काढ लियो के, लात कुण खवाएंगे। बिंगे बाद में फिर भाई बिना कई दिन तो भाई बिताई, फिर मेरी मौसी नै कह्यो, भाई तू ले जा। फिर मेरी मौसी नै दे दी बा खेत में, भाई कोई थोड़ा बहुत पीसा पासा दिया होला। के ठा कत्ता रुपया की ले ठा कोनी, 1600 की के 250 ले मेरे बुआ इंद्रो का। बिंगे बाद में फिर भाई मौसी नै पुगा दी। अर म्हारी बाई नी बा कुड़ालिया चलण लाग गई, फिर भाई काम लाग गया, होले होले काम लाग गया। अर मैं छोड़ दियो स्कूल, मैं स्कूल छोड़ दियो भाई, फिर गई कोनी। वो कपड़ा और ले बाद में नी, थोड़ा सा दिन गई, फिर गई कोनी। मैं बोली, मैं स्कूल कोन जाऊँ भाई। पहले इन डाला कोनी भी तेरे बाई, भाई थारे तेरे माँ का ताई बाई हो रही है, तो इतनी मोटी ए है। पहले कोनी ऐसा सिस्टम है। अभी तो भाई, पहले तो इन डाला है भाई, मेरी माँ आगे तो मेरी बहन हुई, अर बिंगे बाद में फिर भाई मैं हुई। मैं हुई नी जिंदा, मेरी माँ आगे मेरी बहन हुई नी, भी हूँ 6-7 महीना बाद में मेरे नाने की, मेरे मामो होयो सोकरण। इतनी छेती 6-7 महीना, 8-9 महीना छोटो है सोकरण। तो मेरे लिए भाई भी सोकरण कही कोनी, मामू कही कोनी, सोकरण ही कैसी तो। तो मेरे छह मामा है, मेरे छह मामा है। मोटो ही मोटो है सुल्तान, बीहू छोटो है देबो, देबो छोटो है ओमो, ओमो छोटो है राजो, राजो छोटो है गुरदयाल, गुरदयाल छोटो है सोकरण। छह मामा है भी मेरे, अर दो मौसी, मेरी माँ, दो बहना है। तो बिन बाद में फिर भाई मेरी माँ कहण लागी भी मैं ऑपरेशन कराऊँ, ऑपरेशन कराऊँ। फिर भाई किसा ऑपरेशन है, के कोई कह देंदी पीड़ होवे, कोई कह देंदी, कोई की कह देंदी, कोई की कह देंदी। पहले कितनी डरिया करती लुगाइयाँ, बोली मत को ऑपरेशन कराऊँ। हो जांदो नी फिर दर्द भाई, बाई मोटी होगी, दर्द भूल जे है। माँ आगे भाई खाए पिया और की और है भाई, हो जे ठीक, फिर और काम लाग जे भाई, पुठी काम लाग जे। बिन बाद में भी मेरे माँ फिर मेरे भाई घी गा लियो, मेरे बाबू ने घी गा लियो, और मेरी दादी भाई कर दिया करदी मेरी माँ ने सीरो सारो। सिराणा तलक कढ़ाई रखा करता, पकाणा हलवाणी रखा करता। अभी तो भाई, अरे एक क्याड़ बेरी रखा करता। पहले सूरज कोनी दिखाया करता 7 दिन ताई। बार ए हैं, अगर क्याड़ सामी सूरज होया करता तो क्याड़ बेर देंदा भाई, सूरज माई तावड़ो आवे के क्याड़ बेर दियो। और अभी तो सूरज होंदा ही देख ले, टाबर नहीं दिखाण दिया अभी। तो आज की वीडियो में भाई, आज का ब्लॉग में मेरे इतो ही। वीडियो मेरी सारी देख्या करो। पहलो मेरे चैनल है वो खराब हो गयो भाई, ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करो मन्ने, थारो दिल धन्यवाद है। आगे शेयर भी करो मेरी वीडियो ने। मेरी ज़िंदगी की इसी कहानी थाने सुनने किती कोनी मिले, जितनी मेरी याददाश्त है नी, मैं थाने बहुत बढ़िया कहानी सुनाऊँ भाई। तो मिलांगा अगली वीडियो में, मियाँ बीबी चैनल में थे बने रहियो। जब तक सारा ने राम राम।